जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। अरे भाव बोलो भाव जवानी तहर से लागल हो कि न करे लागल बोलो भावा चालू बाटे कितने लोग के तेल लागल। कितना खर्चा देखे में हो इंडिया के टपाल कितने खर्चा देखे में हो इंडिया के टपाल। तया भरावो परवाला देश परस से टबा नीचे वाला महला रे कमा जाओ करा से पूछा जकरा भेटबा नीचे वाला दोसर रे टबा। नोट पन्ना साहुआ माजा ऊपर छापर मिले ललके 2000 मौका तनी फाफर मिले।